बाबा पक्का पुल धाम के कर लो दर्शन दो सौ साल पुरानी है दरगाह इस दरगाह में पीर बाबा के साथ देवी देवताओं की भी होती है पूजा दरगाह में बना हुआ है पंचमुखी हनुमान जी का भव्य मंदिर दरगाह में चढ़ती है शराब देवी देवताओं पर चढ़ता है मीठा दरगाह के सेवादार ने बताया इकतीस मार्च को होगा विशाल भंडारा दरगाह के साथ मंदिर में साधु संत करते हैं पूजा बाबा पक्का पुल धाम वाले दे अज दर्शन करवाने ਪੂਰੇ ਜੋ ਦਰਗਾਹ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਜਿੱਥੇ ਕਿ ਦੇਵੀ ਦੇਵਤਾਵਾਂ ਦੀ ਵੀ ਮੂਰਤੀਆਂ ਹਨ ਤੇ ਇਸ ਮੰਦਰ ਦਾ ਜੋ ਇਸ ਦਰਗਾਹ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਉਹਨਾਂ ਬਾਰੇ ਵੀ ਆਪਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਇੱਥੇ ਜੋ ਮੁੱਖ ਪੁਜਾਰੀ ਜੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਹਨ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਆਖਰ ਇਸ ਦਰਗਾਹ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਕੀ ਹੈ ਬਾਬਾ ਜੀ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣਾ ਨਾਮ ਕੀ ਹੈ ਤੇ ਜੋ ਇਹ ਦਰਗਾਹ ਹੈ ਇਸ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਕੀ ਹੈ ਜੀ ਮੇਰਾ ਨਾਮ ਪ੍ਰੇਮ ਪ੍ਰਜਾਪਤ ਹੈ ਜੀ मैं यहाँ पे सेवा कर रही हूँ मालिक की दया से नम उकरम से इस दरगाह का नाम पक्के पुल वाले पीर बाबा के नाम से है जी और यहाँ बड़ी दूर दूर से श्रद्धालु आते हैं माथा टेकते हैं अपनी जो भी अरदास मांगते हैं पीर बाबा सब की पूरी करते हैं तो ये पक्के पुल वाले पीर बाबा के नाम से दरगाह है कभी यहाँ सड़क वगैरह बन रही थी तो उन्होंने जितना भी बतावा बड़े उसे सुनिए काम कुम जो भी हुआ था वो सारा गिर जाया था दोबारा पुल तो उन्होंने उनको आवाज दी भाई आप यहाँ से सड़क मोड़ लो जैसे उन्होंने सड़क में ट्रन दिया तो वो पुल बन गया तब से बाबा जी का नाम पक्के पुल वाले पीर बाबा के नाम से प्रसिद्ध हो गया जी तो काफी दूर दूर से लोग आते हैं पंजाब से यूपी से हरियाणा से तो आ, आ ही रहे हैं तो बड़ी मेहर है जिनकी सब यहां, के यहाँ चढ़ता क्या है जी और यहाँ साल में कौन कौन से दिन प्रोग्राम होते हैं यहाँ पे जेठ जेठ साठ के मेले लगते हैं जी जो मई जून में बोलते हैं तो जेठ साठ के मेलों में ज़्यादा भीड़ हो है और बहुत दूर दूर से आती है पब्लिक समझो उसमें तो आप लगाओ चार बजे लाइन बाहर चली जाओ और रात को ग्यारह ही बज जाए तो इन पे जो चढ़ावा है वो

सरकार भी इस चीज़ को ज़्यादा जोर दे रही है तो उसके अनुसार टाइम के अनुसार चलना पड़ा जी कौन कौन से देवी देवताओं की यहाँ पे प्रतिमाएं हैं राम ये राम दरबार है जी और पक्के वाले पीर बाबा है जी हाँ जी यहाँ पे बजरंग बलि भी उठा रखे हैं यहाँ पे तो इनकी बड़ी मेहर है जी हाँ जी और कहाँ कहाँ से श्रद्धालु बाहर से विदेश से भी आते हैं जी इसका बाहर बहुत ज़्यादा जी जो आ रहे हैं या जा रहे हैं ना तो विदेशों से भी श्रद्धालु आते हैं बहुत जैसे मान लो भीड़ हो रही है तो देखते हैं वो भी श्रद्धालु भी क्या है क्या नहीं है तो ज़रूर आते हैं जी जो जो भंडारा है साल में एक बार होता, या इन, होता। है या फिर दो बार होता है तीन दफ़ा करते हैं जी वैसे तो जो छोटे भंडारे हैं संडे को वीरवार को चलते ही ना भाई जी और जो बड़े भंडारे हम तीन महीने में करते हैं जी उसमें चार पाँच हजार आदमियों का खाना बनता है और सारा भुगतान हो जाए जी साथ में यहाँ पे साधु संत भी बैठे हुए हैं जी जो मंदिर इधर गौ साहब तो वहाँ पे भी अब शिवरात्रि पे लगातार भंडारा चलता है और पीर बाबा का भी जो इकतीस मार्च को बना रहा है तो बड़ी दूर दूर से श्रद्धालु आएंगे और सभी भी पीर बाबा का आशीर्वाद बना रहे सभी से अपील है कि आप इकतीस मार्च को आए और बाबा जी का प्रसाद ग्रहण करें हवन में शरीक हो और सब पे कृपा बने मालिक एरिया कौन सा है ये करनाल के पास है जी मधुबन करनाल डिस्ट्रिक्ट में मधुबन है ये ओन एन एच पे है ये नेशनल फोर्टी फोर पे और पक्का नाम से दरगाह है ये बड़ी प्रसिद्ध है जी दूर दूर से लोग आते हैं ਇਹਨ ਸੇਵਾਦਾਰ ਤੇ ਇਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਕਿ ਇਸ ਜੋ ਦਰਗਾਹ ਉਸਦਾ ਕੀ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਅਤੇ ਨਾਲ ਹੀ ਦਰਗਾਹ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਦੇਖਣ ਨੂੰ ਆਇਆ ਕਿ ਹਨੂਮਾਨ ਜੀ ਦੀ ਮੂਰਤੀਆਂ ਵੀ ਇੱਥੇ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਅਤੇ ਨਾਲ ਹੀ ਇੱਥੇ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਜੀ ਦੀ ਮੂਰਤੀ ਵੀ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਕਾਫੀ ਜੋ ਸ਼ਰਧਾਲੂ ਹੈ ਉਹ ਵੀ ਇੱਥੇ ਦੂਰ ਦੂਰ ਤੋਂ ਨਤਮਸਤਕ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਆਉਂਦੇ ਸਨ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹ ਵੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਕਿ ਇਸ ਜੋ ਦਰਗਾਹ ਉਸਦਾ ਇਤਿਹਾਸ ਕੀ ਹੈ ਦਾ ਸ਼੍ਰੀ ਹਨੂਮਾਨ ਜੀ ਦੀ ਇੱਥੇ ਪ੍ਰਤਿਮਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਸਜਾਈ ਹੋਈ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਮੈਂਟ ਦੇ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਸਾਂਝੇ ਕਰਿਓ ਅਤੇ ਇਹ ਪਹਿਲੀ ਦਰਗਾਹ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਵੀ ਦੇਵਤਾਵਾਂ ਦੀਆਂ ਮੂਤੀਆਂ ਵੀ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਹਨ ਅਤੇ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਵੀ ਆਪਣੇ ਗੁਰੂ ਨੂੰ ਮੰਨਦਾ ਹੈ ਉਸ ਬਾਰੇ ਜ਼ਰੂਰ ਲਿਖਿਓ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬ ਖਬਰਨਾਮਾ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਅਰੁਣ ਕੁਰਾਲੀ